रेडियो पाकिस्तान खैरपुर। इब्राहिम खालिद जो तहरीर कयल ड्रामो पेश कजे तो घर संसार। हिदायत ए पेशकश सैयद अकबर शाह। ता हाजरा है ड्रामो घर संसार। सिभागी, ओ धीए सिभागी। जी चाची जी। धीए ईद वेझी आहे, पुन हलो मेदो वठी आयो आहे। ब चार सेन जा छुगा हथ ते ठाहे वठ, त न्याणे निशान ॾे ईद मोकिलियऊं। हा चाची, बस घर जे कम मां जान छॾायां त दिलो रखी गढे थी वठां। मुड़साल खे त गणती ई कोन्हे को, सॼो ॾींहुं ॾखण जे दुकान ते हुको ऐं पाण। अरे वरी छा जो इहो सुबुह सुबुह सां अची आसमान मथे ते खयो अथई। मां आसमान अची मथे ते खयो आहे, आहे का तोखे गणती? अरे छा जी गणती हुजे, हे ईद अची मथां पई आहे। अरे पोइ आई आहे त भली अचे, ई तूं भागन वारनि लाइ ईंदियूं आहिनि। ईदूं अचनि ऐं पयूं वञनि, इन्हीअ में इहो नई ॻाल्हि कहिड़ी आहे? न्याणीअ खे ईद ॾींदे या पई दर तकींदी? अरे छो दर पई तकींदी, डिभागी कावाई त सणाई कर। हे न्याणीअ खे खोड़ ईदूं ॾिबियूं, पर इहे ईदूं आहिनि अॼु कल्ह कहिड़ियूं? हे पुराणा दौर विया, जॾहिं अमा दिले ते वेही सयूं कंदी ऐं न्याणे ॾे ईदूं मोकिलींदी। इहे ॿपुड़ा सैन जा ठहियल टुकियल मिलनि था दुकान ते मिलनि था। ऐं ॿी ॻाल्हि ॿुधो, इहो तेल साबुण ॿियो वरी छा मथो अची खाधो थी रम? ख़ुदा जी सणाई थे, आणींदे त ईद वेंदी या? हा आणींदे त ईद वेंदी। ऐं इहो बाक़ी तुहारो पुनल छाजे लाइ आहे? ईद घर जो वॾो ॾींदो आहे, पुनल ते अची पग कोन पई आहे। अरे मां तयारु आहियां, तयारु आहियां ॾियण लाइ। छो न मां पंहिंजी न्याणीअ खे ईद ॾेई ईंदुसि, पर को वठी बि था अचे। बाज़ारी सामान मां छा थींदो? अरे अॼुकल्ह आहे इहो अॻिलो रवाज़ कोन, जॾहिं हथ ते सयूं ठहंदियूं, मखण गॾु कबा हा, ॾूंघियूं मिसरियूं वठिबियूं। हाणे ख़बर आहे मूंखे, जेके इहे मायूं मोकिलिन थियूं पंहिंजे धीअनि ॾे ईदूं, ॿपुड़ा दुकान तो ठहियल ठुकियल वठी। अबा ॿपुड़ा सहन जा त वतियूं अचिजां, न्याणीअ ॾे ईद मोकिलिणी आहे। ईद थियूं मोकिलिन, एॾो वरी तेल साबुण वठी। अलाह अला ख़ैर सला। छा कजे, मेहूं वञी पछाड़कियूं थियूं आहिनि, घर जी मस पूरी थी थिए, बचे त किथां बचे जो मखण ॾिजे। हा त पोइ मां बि सही आहियां नी। चाचा अदे रहमत लाइ मां मखण रखियो आहे। वाह धीअ वाह, मुंहिंजी सुघण धीअ, ॾिस सिखो हिन खां कीअं फुटी फुटी करे मेड़ी अथई। हाय हाय हाय, अहिड़े दौर में तुंहिंजी बचति करणु, वाह धीअ वाह, इहो हिनखे त सेखार। हा मां बि चवां त इहा घटि फुटी छो थी लहे, न ॼाण त मथां मथां पासिरी पई थिए। चाची जे पासिरी कयूं त छा थी पियो, कम त आई न? चङो कई थी अमा, चङो कई। मां सुभाणे वञी धीअ खे ईद ॾेई थो अचां। मनु जा पी भला हिन साल ईद ते कपिड़ा न वठने छा? ॾिसां थो सेठ खे चई, मतां को टाको लॻी वञे। ही सॼो साल थो काले भलाईं, पोइ बि ईद बरात ते एतिरा बि पैसा न ॾींदो जो मनुअ जो वॻो वठी सघीं। ॾिसी कोन थी त महांगाईअ हणी पूरो करे छॾियो आहे। हा ईअं त आहे,
पर ईद हूँ आ बारह महीने की मनु जहाँ दोस्त पाइंद ती पीरी पर अस गरीबन की रीस ठहे थी बार के केर समझाए अल्लाह वो है रहमत कुछ न कुछ थी पवो बाबा भी ना आयो है न त उन्हें के चवा हाँ चरी आई छा मता चाचा के चयो थई छो मुझो पी आ है बियो तो कोने छा चंदा त हिकड़ो ही बार थन पोई बोने के कपड़ा कोन था वठी देन घट में घट बाबा ये कोन चवंदो हु चवे या न चे पर असा के ये कोन थो जुगाए अल्लाह जो दिनो सब कुछ अथन भला जे दींदा त असा की ब्यात ना आयो या गाल कोनी पर हाँ यो जिम्मो मुझो है तू गणती न कर औलाद मुझो है मां पाणे कुछ न कुछ करे वठंदस भला तू भी तो कमाई थो न को वेही थोरे रहयो आही जो हो कुछ चवंदा तोखे चयम न त चाचा के न चजा मां कुछ न कुछ जरूर कंदस जेका तुंजी मर्जी अड़ी चरी हुनन जे अगे असा ते के घट एहसान आहिन जो वरी यो कपड़न जो भी थोरो खणो न मां त मनु जे रोज रोज जे भंडण खां बचण लाइ पई चयम तू गणती न कर अल्लाह सणा ई कंदो छोरा फुल तो मटाया सजो थदो थी वा एक खण कोयला विजी चेस इन छोरे के हकल त कर अता मोद हकल त करे से हा हा सुकरा ई अंगर विजी अबा यो फुल के ठाए थदो फुल वनी निड़िया के वतो थई तू भी हो पुराणो वडन वारो हुक्को अन्या रखियो बैठो आ हुको भी न मटायो थी बा यार वडन जो निशानियो हन दादन साई पोए रखियो बैठो हां हा मियां ता ममद यार जनो खुश हुई मोकलाए वयो हन चई त सच थो भाव दादन अलाए केड़ो जमानो आए जो मानु रुगो नफ्सा नफ्सी में लगी व्या हन अरे यार पहचे न दुकान के खणी दिस यार हित केडी न रौनक लगी पई होती एडो को तमाक जो चपट खयूं इंदो हो त को वरी छेणो बारियो इंदो हो ये थी जमाने जा हाल अहवाल हाय हाय मुल्क जहान जो खबरू पयूं पवंदियूं सजो हिते तो वारे होके थे हाओ यार हाओ यार पंजी संगत मां भी बच्चार वनी रहा है अधे सुमर जा छोकरा भी शहर लड़े वनी बैठा तो वो हमरा भी सुख थी वियो हो होडे रिस वेचारो अमीर बख्श भी वियो मोकलाई डाथर डिनो अखियन खां छा वेहजी वयो यानो संधन खां भी वह जीवे हो जे बाहर निकरे ही कौन अलाए केड़ियों केड़ियों बीमारियों निकरी पयोन हू पाणवारो यार मीर मोहम्मद भी चवन था सफा वठ जीवा ये अलाए केड़ियों केड़ियों नाला था खड़न खबर ही को न थी पे अलाए छा था चवन सी हा मिठे जी पी मर हा शुगर था छदन शुगर हा हा भाव हा दादन चवन था त डाठी का बेपीरी बीमारी आए मिठाण ते तका छिड़ी थी पे बसड़े यार हाने त मानुन जा जिस्म वतन था बहाना गोलींदा अरे यार अलाए कीड़ो अची काल पियो आ न त काथे हुई ये
बेपीरियों बीमारियों ये होया से न अरे मिठाइयों भी खाए भी हूँ अमड़े बुसरियों भी पचाए दींदी सुबह जो चंगो मक्खन रखी मथाऊं हाने तो डॉक्टर था चवन मक्खन जे विचो ही रवनो ताहिरियों पचाईंदी शलन जुड़ जो ठकाओ थे आ अमड़े ताहिरी जो देगड़ो लाए आ गुड़ विजे आ ये मिठा प्या खाऊं हा अगु को न खाती मुसी कुछ को न थो भाऊ केड़ी गाल थो करें उहे सच्चा गे टीनन जा टीन तैयार थींदा हाणे चवन था ते यो मक्खन न खाओ दिल जी बीमारी थी थे अरे काई दिल जी बीमारी बीमारी कोन्हे अता ममदे असल में गाली आहे दसा जो दिलियों यार खोटियों थी वही उठाई जमे तो सच तो भाऊ दादन ते ये सण भर ये खोराकू तो मुड़सन जो डाज हुयूं एका गाल तो करे अरे हाने त ईद बराद ते भी खाण लाए यार सिकाऊं था सिकाऊं ए मुआरे छोकरे त घर में गेहो खाणी बंद करे छड़ियो थी हाउ हा हा हाने यो अलाए छा केड़ो तेल था खाएन चाहे बोत गाल गाटे खा चढ़ी वैया चयो मान तबा ईद लाए को सच्चे गेह जो सेर सवा हथ कयो ते यार खिली दिनो असा वट बे साग्यो हाल वा मियाता बबदे साग्यो हाल बाबा भाऊ हाने न्याणी के ईद जन लाए बे मक्खन को न हो घर में अरे त शाबस हो जे मुजी नुह विचारी के जे फुटी फुटी करे मेड़े रखियो हो भाऊ मेड़े भाऊ दादन वठ यार वाह वाह के हा यार अलाए केड़ो जी घड़ियाल लगो आ जो मानन जो हाल ही हो हालो हाय हाय बस इन्हें छोरे भी तो आरे यार तेर कया अरे यको विवाह को ताजो कर हे हालत आ मानन जी कलाक थियो हवाल कटया ने हुको ना आयो को नहीं दो हाने मोची गाल बुतो मां यार हाने हलाए तो अज वींद सन्याणी के ईद जण भी यार अरे यार शाबाश थी असा तो यार सिकूं था तो न्याणन से मिलो वन ईद क्यों पर न्याणी कान्हे का अज ते कहां लवे थो पक मुझा मारू इंदा आ काम आ अच मिठो लोलो दिंदी से बाबा अचे थो हम छो अची काव जे कढ पई आई उन बेचारे के लगी आ भूख मानी गभो दीस त वने का का लगी पई आ तुंजी भी अज सुपो लाखू काव थो लवे पक्का ही बाबू जरूर इंदो दिसौ था त काव जी का सचिया या भूख लगी आ न काव बेचारे के बैठो तो का करे इन के लगी आ त बाबो थो अचे ओडो कावे बाबो केडा थो अचे कावे बुधाए बाबो केडा थो अचे चारई पासन खा पियो अचे वारो कर मानी तए ते विझ त मा वण्या अज सुबह लाको हिटके भी थी पया है अमा संभालियो आ हे लाई छा सवेरे काव हाणी वरी हिडकी लगे थो त तुजी नीयत खराब आ मानी को न मिलंदी अरे पांजन जी खुशी में अज मानी भी को न पचाईंदी लगे थो मानी में तो देर को नहीं पर दिल की गाल थी कहें अरे मनु जी मां वो वक्त वियो हाने आ पाजो यो घंटी वारो छाचे बने मोबाइल जो जमानो
हिकड़ी मिंट में पाँच यहाँ खबर थी पे वे तो केर तो अचे केर न तो अचे अना ती तू वो का उडर लोलो जाए अटो महंगो लगो पे वो लोला दी का वन पर उ काव कूड़ा को हाँ साई ये पीर पोटा खैन खबर पेजी थी वे तो असो चाचा साई सामान की गंढ बधी घर निकतो है सो मां वही रशीद के घर वही का क्या अड़ी चरी वो वक्त वो चंग भला ब मिनट वे तो मानी कड़ी थी दें मुख्य थी वही अथई देर बटे सौ सिरू कढ़ी अचा तो सेठ का पैसा वी मनु जहा कपड़ा वी अचा पर मानी तो खाई वही चाचो अचई तो उनके खाराए जाए हई न ढोंगल सच तो चवें हर को पांजो नसीब खाइंदो तू हर उबर बाबा जला इए छो तो चवें मां का गलत गाल कई छा मां सब कुछ समझाए थी ओ मुजा रब रशीद हाने निकरण जी कर न त लगे थो ओ असल झेड़ो थी हल रे रशीद सभागी ओ सभागी बाबा किथे आहे चाचो वयो आहे अदी रहमत के ईद देण छो अदी ईद ते कोन ईंदी छा ईद त देणी आहे न पोए अदी भले अची ईद हते ही छो न करे भला तो दे ईद कोन आई आहे छा बाबा वारन जे हाल जी खबर कोन थई जो वरी सवाल जवाब तो करे चेबो त आसरो पल्यो वेठी आही हु हरु भरु ईए प कोने हिक न हिक तो जरूर इंदो माना तो पक थई हा हा छो ने भला ईद ते वठी वेंदई छा मुजु ईदू ए छटियो हाने इते ही आयन चेबो त उहा सिक पूरी थी वई न त हर हफ्ते चोंदी हुई हल अमा दे हलो हल अमा दे हलो सिक छो कोने पर घर जो कम दिसी कोन थो केड़ो हन उमर में चाची के तकलीफ दिया हुआ भी हाने बाहर समझी वन त घर को छींदी इन कर सखणी मयार को लाइंदा पर ईद बरा दे तो याद कजे न तुझी मर्जी छाए हाँ भला हाँ खड़ा हड़ वना वारो कर हल तो थोड़ो अगते कर अचा दुख्यो थींदे मुखे छाए माशाला अला वडो आहे बी वठी इंदुस मार मुरसाले जो अंदर खुली पयो आ दिल जी गाल की जबान ते फटाफट अची वस हाने अच्छे मथे में केड़ो पान के खराब कया न त दिल त हाने में जवान लगी पई आहे पोए कर बिस्मिल्ला इयो फाओ ब फक खबर पवे त केतरे वे सो आहे तो मां अच्छी जिंद फाथी आहे वरी बी जी गाल थी करी भला रोर घर मा कढंदे छा न न न सुभागे न रो न मां वणा थो तू रो न मां आहे को घर में या सत ही खैर लगा पिया आहिने आ जो आया बाबा अरे हलिया बाबा हलिया अरे मुची दी हलिया मां हलिया खुश त आही ना बाबा हां बाबा तमा खुश आयो हां मां अल्लाह जो बड़ी मेहरबानी मान मुजी अमर अम्मा जन भी खुश आहिन हा दिया वे भी खुश आहिन
اصل بھڑ لگا پیان اما کے وٹھی نہ آئی بابا ارے پاپا روت کھن اپیو چاہے سے پر ماں کو نہ وٹھی آئے ماس چو بابا وٹھی ہے چو سانا ارے بابا یہ سوار انجا دھکا بیو وری ہانے کاڈے نکرن جیڑی آہے بھی کونا جو وطا انہیں مڑھ کے رولی دو بابا اما جی سک لگیا ہے اڑے ہاتھ تھی ماں تو کے وٹھن آیو آیا تہلی گھر میں عید کر اے ماں ساں بھی سکلا ہے بابا دل تو چوے تھی پر پر تو فکر نہ کر ماں ماں پانی رشید سان گلائیں دس وہ تو کون جلیں دو پر پر چا کم اترو اتھس جو واندو ہی کونے بابا تو پو بھلی کم کرے پر تو تخل نہ مڑے بابا مانی ٹکی کیر پچائے دین دس صبح جو سویر تو بٹھے تی ونی ارے اماں بابا یو بن ٹنگین میں چھا تھی دو مرد مانو آئے بلولا پچائے وٹھن دو نا بابا عید سندے دی مانی مرد پچائے تا باقی چھا پچو ارے ارے مجھے اما سچ پچھی تا جو مجھے دل کیا تھا تا بچا ارے بابا تو پچے گھر میں سکھی آئیں رحمت ان چڑی کتھے تھی سکندی کا سچ بابا ہاں دیا بابا ارے اما ہی ترس تنجی ماں تولا ہے چھا مکلیو ہے ایدہ ہوں دی بابا واہ واہ سیوں مکھن سوجی ڈونگی مصری خبر ہے تھی دھی ہی مکھن تو لائے دھی سبھاگی ٹارے رکھو ہو چھو بابا میں ہوں پوئتے تھی وائیں وائیں چھا हाँ धिया उहे ओ चव्या दिसे थी त गाह चारा व्या हन महांगा थी बाबा अही भी शाबस आहे पुनुआ के जो विचारो मथा कथा दई पयो तो मोडे अदा ठीक ता आहे न बाबा हाँ बाबा बिल्कुल ठीक आ यो मां मोकली दो थास त तो के वठी वने बाबा मनु जा कपड़ा अन्या को ना आया हन छो मतलब तो दर्जी वटा ना आया है बाबा अची विंदा बाबा अची विंदा पर तू तैयार रह जाए हाँ मां हला तो मुखे थोड़ो शहर में वलणो आए बाबा देहो ना मानी खाई वणो न थिया न बाबा मुझो ढो लगो पिया बस तो के जो डटम चमो बाबा अलावाई اے خبر چاچو آیو ہاں ہیر ہیر تو ویو آہے چھو بھلا ترسیو یو کون بابا ترسن تو کتھے آہے بس بیٹھے پیر موٹی ویو انہیں وری کیے مانی ٹکی نہ کھرائے زی چھا صبح سائی مہنا پیوری مانیے جا نہ ماں تا مزاک پہ کئی ہوں بھی بابو چاہیں تو آہے تا دھیے جے گھر جو پانی بھی جے کرنا پیاں بھلا رحمت چھا کھنی آیو عید میں چھا کھنی اچبو آہے پوئے بھی خبر تو پئے ایہو کچو سیدو سائیوں مکھن
ڈونگی ہے بیو وری چھا ماں وگو نہ موکلے چھا انیا وگو بھی موکلیا چھا مانا تا مڑئی میار لاتھوں ایو کچو سیدھو ڈئی تو بھلا جی سمجھیں ماں سب تھو سمجھا گال پدری پٹ لگی پیا انیا ماں نہ تھو سمجھا بابا جی ویو ہے تے ایدا جی گھر کجا ہے ہی گھر نہ تھئی چھا ای ہوئی تے ماں چے ماس باقی ماں ہت وہی تو جی جائے تے یہ کام ویٹھو ہکڑی نس اڈڑ کام لولو دے بابو تھو اچے ہی حالت ماں کدے تھی ونیا ماں تا بابا کی منے کئی چے ماس تے انیا منو جا کپڑا بھی نہ آیا ہے مانا تا یہ بھی مجھے گلا کرائی تو منو جا پی مجھو ایہو مقصد تھو رہی ہو پٹکو لارائے ہانے چویں تھی تا ایہو مقصد نہ ہو اڑی بدھو تو کہ ایہو چون جی ضرورت کیڑی ہوئی مجھے گال تا بدھو چھا بدھڑ لائے بچو آبا جی ماں چلو تا درزی وٹا نہ آیا ہیں ہاں سائیں ہو بار آہے جو ایہو بھی نہ سمجھن دو بھلا کیڑو آسمان کری پیو تو تا ہمیشہ کھا ایہو چاہی دیا ہی تا ماں چاچا وارن جی نظرن میں کرے لی رہا ہاں نا اللہ نہ کرے ماں چھو یہ چاہی دم اللہ نہ کرے ماں چھو یہ چاہی دس بیو ہانے ہتا چاچو ویندو ہیں سجے ملک میں یہ ڈھنڈھو رو ڈیندو تا رشید ہکڑے پٹر جا کپڑا بھی نہ تھو وٹھی سکے بھلا پٹر اساں جو آہے نا نتا ویٹھی سگوں تے میں بین جو چھا ہاں ہانے ویٹھی یہ دلیل دئی ہتھ سان بے عزتی کرائے ہانے ویٹھی یہ ٹال مٹول کرے مکھے پرچاڑن جی نہ کر ہاں ناحق ما گال کڈیو مکھے کیڑی خبر تے گال ما گالیڑو ٹھائی ویندو گالیڑو ما تھو ٹھایا بولے تے اڑے واری موتے الزام یہ حالت مجھے تو قسمت ہی خراب ہے قسمت تو مجھے خراب ہے سجو دین تو لوڑیاں وہ بھی گھر میں سکون کونے بس ماری ماں ہانے جو آئے تھی وجہ تو کھاں اگو ماں تو کارے منہ کہا تو ویٹھی یہ صدقہ دے دے خوش ہوئی نا گھٹ میں گھٹ ماں خوش آیا چاچا سندس گھر تا اگے پوئے وہی آئے نا دھیو کہنجیا ہاں دھیو کہنجیا کھلیں تھی شرم بھی کو نہ تو اجائی تو پہروں گھر کہو ہو مہینوں مہینوں وانی ٹکی پا دی ہوئی ہیں دھیو کہنجیا ہاں تپو ماں ہوئے اس بھی تا اکیلی نا ارے مجھے لادلی بھی تا ہوتے اکیلی آ پوئے ماں بھی تو پی ماں جی دادلی ہوئیس نا ہاں سائیں دادلیا ارے مڑائی دادلی نالو رکھی تو کھے متھے دے چاڑے ہویا ہوں دادلی دسو سائیں مورتی ٹھائے دادلیا ارے شابس نے مکھے شابس نے مکھے جو نبھائیو مائیں نہ تہن ملا گھر ویٹھی ہو جیاں اچھو متھو تھی ونے یا یہ چاچا ہاں دھیا بیو وری ارے مڑائی لوک جی لج کھا مڑائی پے یہ متھا کتھا دنم اے خرچ پے کیم اچایا پوے چھو پے کئی پند ایو تا چوائیں تھو نا تا مو توڑ نبھائیو نا تا ویٹھی ہو جی ہاں مالکن میں ویٹھی تہاں چھڑے سگو ہا چاچی کے ارے مڑائی دعا کر ہن امر مرحایت کھے دعا کر جہ مکھے مجبور کیو تا پٹر شادیوں چھڑن لائے نہ کبیوں ہنے شادیوں نبھائن لائے کبیوں ہنے اے ویٹھو انیا تو نبھایا امر تا ونی سکھی تھی سومی تو جڑی مجھے متھے میں ہنی وئی میری ویٹھی سکھی تھی سومی چھڑے تا دسی ہاں خبر رتا پوئی ہاں مو چاچی ہی تو ماں چھاتا چھو میڑائی پٹر ہانے تو مریو نخرا کرے کھوگ انہا عمر میں تو ساہ ویندو ہوئے سا ہاں سائیں ساہ ویندو ہو مجھو جو ہنیا بھی اصلی مہانڈری کونچ ماریا
کیڑی بھی ویس مجبورت ہوئے نا اڑے مڑئی نا بچڑے پنوا پنوا جے سر کے دسی مجبور تھی پیوس نہ تے کڈھو کو کڈھو کو ٹرے پھتر ہتھ میں ڈئی کڑھی چھڑیا ہا گھر ماں چاچا اڑو گالی تے نہ کہو نا تپو سمجھائس سمجھائے پنجی سس کے نے کے سمجھائے چاچا یہ تو مجھے امڑ ہے سس کتھے آئے ہاں وا دھی وا تم بھی نے جو پاسو کجاں کاڈی ہلی ویو اجائی گال کئی ماس ایڈی دیر کندو ہی نہ الائیں کاڈی ہلی ویو کہیں کھا پوچھا ہو جی ہاں منو وڈو تو کھیس کاڈی موکلیاں سا پاڑے میں بھی کہیں کھی اندر جو حال ہو رہا رہندو کو بھی گھنگڑ نگیچی میں پیجی ونے یا خدا تو ہی سنائی کر کا سمجھ دیس ادی رحمت چھو چھا تھیو آ پریشان ویٹھی آئی خیر تا ہے ادی نورا اللہ رحم کرے منو جو پی ننڈڑی گال تا ناراض تھی ہلیو ہوا ہے کیڈا ہلیو ہوا خبر تا ہندئی اوہا ہی تا خبر نہ ہے ادی اچی ویندو ہرو بھرو پریشان نہ تھیندی کر رات جو وگڑو آ ہے کتھے گولیاس ہاں ادی یہ تا گال آ ہے چھا کجے مرد ہر طرح سا عورتن کے آزمائن تھا پر نورا مجھے تو آزمائش بدن ہی تھی یا الہی تو خیر تجائیں کی راہی باجائی مایا رکھو رشیدہ کے سخت بخار آئے کھیس وٹھی آیا در تو کھولو یا اللہ تو سنائی کر رحمت پریشان نہ تھی اللہ سب سنائی کندو بسم اللہ ہمت کر یار پوری تو ہمت کر اچھ اچھ او ہوئے تے او ہوئے تے کھپ دے او ہوئے تے منو جاپی او منو جاپی چاہتیو تو کی ماں دعا وٹی نتی ماں سے اللہ کندو تو بخار جلدی لئی ویندس اللہ اماں نڑے تے تھتے پانی دی پٹی رکھو سے اے یہ جگہ دوا ہے نا یہ کلا کھو پیاریو سے انشاءاللہ آرام ہو جائے ادا تم جی مہربانی مہربانی جی کیڑی گل ہے یہ تو مجھے فرض ہے سیٹ کون ہو میں تو شہر وٹھی ونیا سا رحمت تو ہتے وے ماں دی پانی بھرے اچا منو جا پی چیو مائیں نا غصہ نہ کر پر تو آہیں جو بدھی کاتے تو گھنی تکلیف آئے نا بس ادی رحمت ہانے سنبھالیں سے گھنو نچ وینس اے ہانے ماں بھی ہلائیں تھی پانچی پاڑے جی گال آئے اے کوئی کم ہو جائی تا در کھڑکائے وٹ جاں ٹھیک ہے ادی ادی تجھے مہربانی ماں تو کی ضرور سڈی دس چنگو بھاجائی ماں ہلا ہو پیو چنگو ابا چنگو ادا تہاں جی مہربانی یار دادن کا خبر چارا تھی چھا جی بھاؤ اتا ممند یو راکھو آیا ہو کال بخان انہا گالے پہ کئی تا رشید اگے ڈاٹھو بخار ہو ای وری کیا اڑے بھاؤ خدا خدا کر اتا ممند ماں کال ہی تو تا تھی آیا ہویا اوہا رات جی گال تھی نہیں آرہا اڑی گال ہو جائے تب مکھے چھوکر تو بتایا نا ادا تو ویو ہوندے صبح جو یا منجھند جو
पर यार रशीद त कम ते वेल हो। हाँ तो उते को कम ते हमरा रात जो किरी पियो हो। सो राखो वनी छड़े आयो इस घर सुबह जो सवेर मुट आयो। यार वन डाठी गाल बताई मेरी मां हलाई तो था मौत छोकरे के साण करे को हाल अहवाल तो वठांस। हाँ यार आहे भी अकेलो सिर। अरे यही तो मसलो आहे ना यार। अरे बुद्ध बाबा दादन यार मोटी हवाल कजाए। हाओ भाऊ हाओ छोन छोन। मेहरबानी मेहरबानी मानु जो हाल किथे आए बीठो आ तो जबल का भी डाठो आ किरे तो टको ही न ले। खैर अल्लाह भले कंदो। रे छोकरा पुट हुको तदे खणी आए जडे दादन हलियो वियो। रख रख त मां का फुकड़ी हणा होके जी तहां जा हाल ही है ने जो तहां वट बाह भी नथी बरे को अंगर भी नथो ठहे। अरे कुड़ारन जो ख्याल कंदा कयो बाबा बुजुर्गन जो। चमो चमो हाने हलो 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 वन्य खबर घर में कुछ पैसा रखल मोटर किराए ते कराए अच जल्दी कर रशीद बचड़ो चाको को ने उठ बाबा। हाँ बाबा हाँ तहां संभरी वठो तो मां मोट काहे दो चा। हाँ बाबा बाबा जल्दी अच जा बा। हां हां बाबा आयो जल्दी आयो। अच्छे अच्छे पुनो जापी ये कुछ पैसा मोट आए वठ आई मुखे मुखे जल्दी खबर बधाए जा। चाचा चाचा ये कुछ पैसा मोट बहन काम अच्छी विदा चाचा वठो ये पैसा। अरे थिया थिया बाबा अल्लाह तू तो मुझे कम ही सोलो करे चलो न्यारी। हाँ जल्दी कर तू निकरना जी कर। हाँ चाचा जल्दी कर। हाँ हाँ तो जल्दी क्यों चाचा वन माँ अरे बाबा माँ ते घणो समझायो मास ते गुस्सो न कर पर मुझे बुधे काते तो पर छाते गुस्सो के दिए बस हरु भरु का गाल तो हुंदी ना बाबा। बाबा इहाई गाल हुई ते इदते मनुआ जे कपड़न वारी। अरे बाबा त कपड़ा अची वनन हा यो दर्जी वटाई त खणा होया ना मोते कावड़ कयाई त मा तवा सा गाल छो कई। हणे न में कावड़ जी केड़ी गाल आ हुनन जो मकसद होयो त चाचा के न बुधाई। हा हाँ
हा दिया वाके तू मुके छो बतायो बाबा भला का पराई गाल हुई छा दिया कोशिश कंदी करता जेंगाल में रशीद नाराज थे बाबा वह न कंदी कर पर तमा याद ना हो रशीद रशीद यार तू भी सफा को बाहर आई मां तो इनके ईद ते घर वठी वने जी गाल कही जेते हन चयो तो मनु जा कपड़ा ना दर्जी वटा आया ही नहीं चाचा वो असा जे विच जो मसलो हो अबा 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 मां पे को थारो तो को ना यानी भला जे कयई त अगते न कंदी बाबा हेडस मां तो खा माफी तो वटा चाचा गुनहगार न कयो तहां त असा जा वडा आयो अबा अबा वडो भी समझी तो तपो ये कावड़ चाची बस चाचा मां सब गाल छडी पुत्र पुट तहां खुश न हुंदो त हन दिल के करार की हिंदो बाबा बेली नंडलिन नंडलिन गालेंते परे न पवदा क्यों भा रशीद बाबा तो संजो सा ही सुकाए छ दियो चाचा गलती मुझी आ है मुखे माफ करियो न बाबा तुम भी पहंजी जाए ते सही आई हाने मुझो फैसलो यो आ है त तवा टई मुसालो ईद हली मुंह अटको न बाबा ईद असा पांजी घर में कंदासी न थिए न हाने मुनु जा कपड़ा भी नवा मां शहर मां पाण वठंदस ए हा तवा बिनी जा भी हा बाबा मां वठी घर पहुंचा तो अमा दा रशीद ए अदिए के वठी हलो हा हा बाबा अमा उठो भला तैयारी क्यों बाबा चाचा मां ठीक तो थ्या न पुट तू ठीक लगो प्या केर तो ते बीमार आ ही तरस फड़ लगो प्या फड़ पापा उते आए डॉक्टर आए उन खाली था दवा वठो उठो शाबाश ता चलो तैयारी त क्यों उठो मां अलिया रहमत हाँ बाबा जेका तमां जी मर्जी चाचा अरे बाबा चुप बस कराने हाने मां बुधाए तो छड्यावा को भी बहानो ना हलदो ये ईद असा सबई करे जी कंदासी जेका तमां जी मर्जी चाचा इब्राहिम खल जे कलम सा सर्जल ड्रामो पेश कयो वयो घर संसार इन ड्रामे में जिन सदाकारन हिस्सो वरतो उन्हन जा किरदार ए नाला हन रीत आहिन राखो नजीर सुमरो नूरा सायमा सुमरो अता मोहम्मद मीर सोबदार सईद पुनु अजीज मेमण सबागी राबिया चौहान रशीद हाशिम भट्टी रहमत अजरा सुमरो दादली शमशाद काजी आए दादन जो किरदार अख्तर खोखर अदा कयो कंप्यूटर रिकॉर्डिंग एंड एडिटिंग समीला शेख आए ही ड्रामो सैयद अकबर शाह रेडियो पाकिस्तान खैरपुर जे स्टूडियोस में रिकॉर्ड करे अवां जी खिदमत में पेश कयो